नमस्ते प्रणाम काल बा कैसन बनी जा। रउआ सब देख रहल बनी हमारे चैनल विश्व शक्ति फिल्म्स। और रउआ सभी के बीच एक बार फिर से हम हाजिर हो चुकल बनी नए अपडेट के साथ। अगर अभी तक रउआ सभी हमारे चैनल पर नए बने चैनल के सब्सक्राइब नहीं कीजिए के लिए तो सब्सक्राइब कर लीजिए और बेल आइकन के दबा लीजिए। चलिए हम अपडेट बता देते हैं। गायक और अभिनेता प्रमोद प्रेमी यादव जी की एक और ही बहुत ही खूबसूरत सावन के बोलबम गीत आवेला बाटे, जौन गीत के बोल बाटे जाए के बाद देवघर, जौन की इस बार टी सीरीज कंपनी यूट्यूब चैनल से आ रहा बाटे। उनका जौन गीत के लिखले बड़े कृष्णा बेदर्दी जी और म्यूजिक से सजेले बड़े सैफ रॉक। और एक और बात बाटे, उनकर बाबूजी परशुराम यादव जी के एक बहुत ही शिव भजन गीत आ रहा बाटे, जौन भजन बोल बाटे भोलेनाथ की आरती। तो रउआ सबके जल्द ही सुने और देखे के मिली। हम बता दो चाहता नहीं कि टी सीरीज कंपनी यूट्यूब चैनल से छूटे वाला बाटे। तो रउआ सब बस इंतजार करी जा और गाना के भरपूर आनंद लेम जा। चलिए हम मिलत नहीं अगला वीडियो में। हर हर महादेव, जय हो भोजपुरिया समाज।